तोरा तोरा पर सही ना सोच दे पड़ो राम राम राम। दीदी बता दी पुण्य मिली रहुआ के। पुण्य का मिले तोरा की आज तक ले बाल बच्चा भगवान ने देना चल तनी तू जीतिया भूखी खाती बतलावा हो जकर बाल बच्चा रहे ना ऊ ना भूखेला लइका चाहे लइकी हाय देखला बाढ़ बहेंगवा बिया चल देते जीवतिया भूखे सब कोई के नसीब में ना आवेला जीवतिया भूखल ले का समझ ले बड़ी। टेंशन मत ली दीदी हम भगवान जैन तो हमरो हो जी हसन लइका। भगवान चाहे त निक करम कइले रहन आदमी ओकर के बाल बच्चा मिले ना खिलाएगा सब करे नसीब में ना आवेला कि जीवतिया बरत भूख जाइम समझलू ना। काहे ना होला जी निकन तरसा तड़ी जीवतिया भूखती हमर भगवान जीवतिया में देती लाल त भूखती लेकिन कावा के उके नसीब में बाटे रे हमार नसीब देखू कितना सुगर सुगर में दू गो लइका बन इतना ना घमंड करे के चाहिए दीदी केहू कैसे ना बोले के चाहिए उल्टा पुल्टा। जा हमरा भिरी आइए जान खुला छने कहीं का हम तो तोरा के बोलने या आते तो लिखे और से पूछ लेम रहुआ ना बताइम तो। आई हो राम हाय तन देख ले कर धाधाइल जीवतिया भूखल के धाधाइल तार धाधाइले राजी बड़ा देख देख के जरल हाड़ू सब के हां आओ तली जीवतिया भूख बतला एकरा के बतला देलस कि नेनुआ के पते पे धागा लेके जाइयो आ बाजार ले जाके धागा खरीद के लेके आइबे। अरे कुल छनी जीवतिया ऊ आदमी भूखेला तोरा के नहीं के बतले जेकरा भगवान बाल बच्चा देले के ऊ जीवतिया भूखेला सब ना जीवतिया भूखेला। जा तनी अब बगलिया वाले के हैं जाए में एगो पंडित जी बाना उन्हें के जी कथा सुनल जरूरी होला कथा सुन ले पर कथा ना व्रत सफल हो जाला आ हमार लइका के व्रत बाटे त सफल त करही के बा। जा तनी पंडित जी के हैं तनी बड़ा बढ़िया बढ़िया कहानी सुनाए ना कहानी सुनल बड़ा अच्छा होगे सुन ले तो तनी मन के शांति। आज 10 तारीख है नहा धोआ के ठीक हमरा हो जाएगा चाहे ऐसी की औरत यह सन जीवतिया व्रत बा व्रत की कथा सुने कथा सुनावल जरूरी बाटे। प्रणाम बाबा। प्रणाम का हो हम बात करने चली ना हमरा घर थोड़ा कथा उथा सुना देती जुतिया माई हमारा पे कृपा करती थोड़ा। आज जीवतिया व्रत बाटे व्रत रख हमारा लड़का नहीं था ना हम इस रखनी है ताकि हमारे हमरो लड़का हो जी जुतिया माई के कृपा रही तब भगवान हमरो कर दी हैं। हाँ माता की कृपा जब होला तो सब कुछ असंभव चीज संभव हो जाला। तो ये से ना कन्या के रहुआ चली थोड़ा बढ़िया से करम पूजा जब थोड़ा माता रानी से विनती करम का हमारे पर थोड़ा कृपा करी हम। चलो तो के कथा सुना देते हैं। चली आज जीवतिया है औरत सब एजे ही हैं आज कथा लोग के सुनावे के बा। ए बाबा ली लेके ई तो जल में प्रवाह कर दिया जाला और ई गर्दन में धागा डाल दिया जाला। हमारा के नहीं के ना पता बाबा हम पहली बार ना कहनी हां। अच्छा तो यही तरह जीवतिया व्रत होला एजा अकेले ही तू बालू के और ही कोई बा ना हम अकेले न बानी अकेले ही व्रत गोल ना तनी बाबा खुश रह। आपके घरे गोल रहनी है कथा सुने खातिर भेज आइल बनी उ तो फल दूधो उगर रह भगवान तोहर लंबा उम्र दस तू लोग के बाल बच्चा दस जीवतिया माई के कृपा होखे कि तू लोग के हां हो करा घर आइल बनी ओकर त बाल बच्चा होइए नहीं खेता जीवतिया माई के कृपा होके कि तू लोग के पलना में ललना झूलस। ए बाबा आपकी कृपा से जीवतिया माई की कृपा से हमारा पालना में लालना झूलत न सो दू गो ठीक बाटे। बाबा हाउ का कर आइल बे हे जा जीवतिया व्रत कैले वाली ओकरा बाल बच्चा होइए नहीं खेता जीवतिया व्रत कइल जाला जेकर बाल बच्चा रहले उ न करले बाबा इतने में भुला गेलू जेकरा पर जीवतिया माई के कृपा होला आ जे जीवतिया माई के श्रद्धा से बिना अन्न जल के व्रत करेला उनकर गोद भर देली। सही में बाबा लेकिन हम ना भूखत रहनी जीवतिया बिना भूखले हमरा के जीवतिया माई दे देली। अब बेचारी रोवतिया कहतिया कि हमरा के गांव घर बांझिन कहेला। अब बाबा बाजिन के बाजिन ना कही तो का कही ऐसा ना भाषा बोले की चीज हो बढ़िया भाषा बोले के चाहिए ताकि कोई के दिल के मीठा लागे। ए बाबा अब भगवान नहीं खन दे तो कोई ना बजिनिया कही कौन हम ही पूरा गांव घर तो मुंह ना देखेला हम तो देखतो बानी। ठीक बा बचिया एगो बात तू सीख ल हमार बोली में इतना गुण हो कि कबो पानियों मिलेला त लातो मिलेला। हां ई तो बात ठीक है कहत अगर कोनो कुआं पर मेहरारू पानी भरत होके आ जाके हम कहब कि माता जी तनी पानी पिया दो और हम के पिया दी आ कह देव कि हमरा बाप के मेहरारू पानी पिया दो तो लाते ले मारी ई काहे बचिया
बोलिए में उकुल बाटे। तो दोनों एके बतिया न कनी हाँ। तो यही से ऊ भाषा के प्रयोग कइल जाला जौना से सबका दिल में ठंडक पहुँचे। अच्छा बाबा ठीक बाटे, पहले आप कथा सुनाई, कथा सुने खातिर नहीं है बाबा, सुनाई बड़ी ध्यान से दिल लगा के प्रेम से एक बार बोला जाए, जुतिया महारानी की जय, जुतिया महारानी की जय, जुतिया महारानी की जय, जुतिया महारानी की जय, जुतिया महारानी की जय। जय। एक कथा में जे श्रद्धा से अपना जुतिया के पूजा करेला ओकरा के जुतिया माई खूब बढ़िया ओकरा पलना में ललना देली, ओकर असीम कृपा होला। कथा बाटे कैसे आदमी के भूखे के चाही, कितना संतुष्ट रहे के चाही। वही कथा सुनो। एगो पेड़ रहे जौना पर एगो चिल्होर रहली। हाँ। और वही पेड़वा के नीचवा एगो सियारिन मांद बना के रहत रहे। एक दिन के बचिया बहुत विचित्र घटना घटल। एगो राजा रहनो जेकर लड़का मर गईल। कैसे मर गईल बाबा? जवान लड़का तबीयत खराब हो के मर गई। अच्छा। आ मरला के बाद सियारिन का कैली कि जुतिये के दिने ओकरा के घिसरे अपना मांद में ले देलू। काहे खातिर? खाए खातिर बाबा? अब कथा सुनो। हाँ। कथा सुनल जाला। अब उ जब अपना मांद में ले देली तो ओहर चिल्होरिन आई हर सियारिन दुनू जानी जुतिया व्रत कैली जा। ओह व्रत में जौन चिल्होर रहली वो बिना जल अन्न के वही तरह व्रत कैली। आ सियारिन जौन रहली अब जब रात भइल ओ लइकवा के जो राजा के मर रहे ओकर हड़वा चढ़ चढ़ तोड़स। ई बतिया जब चिल्होर के कान में जाए तो सियारिन से पूछस कि का करतलू, का कुछ खातलू, हमरा कान तक आवाज आवता। ई कस कि ना ए बहिन भूखल बानी, जेवना करे जात ने हर पलैया के हड़वा चढ़ चढ़ बोलली। उ झूठ बोलली और राजा के लइका के रात भर में खा गई। आ चिल्होर जोन बाली जुतिया माई के ध्यान रख के श्रद्धा से पूजा कैली। ओहो पूजा में जब समाप्त भइल तो जुतिया माई उनकरा गोद में ललना देली और सियारिन के दूगो ललना रहसन तेवन मर गइल। हाँ तो यही से बढ़िया कर्म करे के चाहिए, बढ़िया से व्रत बोल करे के चाहिए। एक बार प्रेम से बोलो जुतिया महारानी की जय, जय, जुतिया महारानी की जय। कथा समाप्त हो गई। ठीक बा बाबा, तब चलो तनी ऐसे अच्छा से करे के चाहिए ना जुतिया व्रत। हाँ सुखी रह जा। हम तो करी ना बाबा, ने धर्म से करी ना, हम केहू के बारे में खराब ना सोची ना। एगो काम करी हो, बोली सवेरे जब होई हाँ। ताही पारण कर लिया जब बना के। अच्छा ठीक बाबा, है ना? ये से कह जाला अब चले के ना। हाँ बाबा, जाता नहीं जा सवेरे रात में खाए खातिर। हाँ हाँ आ जाई। हाँ सुनिए वाली पंडित जी के खियावल जाला, खाना बनावल अपन जाला। सीधो ले ही तो अबे न चलो। ठीक बा बाबा। ठीक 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 धन्यवाद। बा बाबा, जाता नहीं जा। नमस्कार प्रणाम भैया, हम सुरेंद्र पांडे। ये अपन चैनल जी के मोर ये जुतिया पर्व नज़दीक आयल है, ऐसे ये लोग के एगो कथा सुनौनी है कि जुतिया कैसे रहे के चाही, कितना श्रद्धा होके के चाही, श्रद्धा से कोनो व्रत करे के चाही, निष्ठा से करे के चाही, दिल के पीछे ना रखे के चाही। भगवान के आप लोग पर असीम कृपा हुई। आगे ये लोग से नमस्कार प्रणाम भैया, हम हैं पूजा गुप्ता। नमस्कार प्रणाम भैया, हम सपना सिंह देखने जन हमने के एगो वीडियो बने हम जा जीवतिया व्रत पर। जैसे कि जीवतिया पास में नहीं आ गल बा, सब के इंतजार होला भूखे खातिर, तो हमनियों के इंतजार बाटे। हाँ, जितना नेत धर्म से भूखा जाला ना, मम्मी पापा कहे ना कि जितना नेत धर्म से भूखा जाला उतना ही अच्छा होला। ई जीतिया के पर्व अपना बेटा के बधाई खातिर भूखा जाला। आप लोग भी भूखब तो जरूर। हाँ, जितना नेत धर्म से भूखा जाला उतना ही असीम कृपा जीतिया माई के बनल रही। हम तो भूखी ना, आप लोग भी भूखब जा। अगर वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करब, कमेंट करब, शेयर करब। हमने की ई अपन चैनल बा ओके सब्सक्राइब जरूर करब। तो ए वीडियो से लीजिए विदाई, अगले वीडियो में फिर से मिलल जाई। बाय बाय। नमस्कार।